मंदिर जाथस? अब तोर मंदिर जाके भूत ह निकले नहीं हे, हैं? तोला हजार बार तो कहाँ गई बार बार मत बोले कर दीदी, महू ला अच्छा नहीं लगा। मुँह चोरी करथस मोर से? ठगड़ी के ठगड़ी ही रहिथे। मोर का हे, मैं अपन सेल्फी ले हँव। देखत हस, अभी तक ले ठगड़ी के अंगना ह तको नइ बहराय हे। छी, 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 बिहनिया, बिहनिया ल काखर मुँह ल देख डरेंव ददा। हे भगवान, अइसनहा अभागिन मन के मुँह ल देखव ना, मोरो किस्मत अइसनहा मत हो जाए। इतना मस्त आत हे मोर फोन के क्वालिटी, एक नंबर हे। फोन के क्वालिटी थोड़ी, मैं खुद सुंदर हूँ तो अच्छा नहीं आही? देखा था फोटो ला। हाँ, कतका सुंदर दिखत हँव मैं सही में। ये मोबाइल भी का चीज हवे यार, लेकिन इतना बढ़िया फोटो आथे। ये का करत हे? दीदी, ए दीदी। अरे रुक तो। ए दीदी वो, सुन बे हो। का हो गए? अरे मोर नवरात्रि उपास रहना रहिसे। तैं का नवरात्रि उपास रहिबे रे ठगड़ी आय? एक ठन लइका तो पैदा कर नहीं सकत हवच, अउ ऊपर से ढोंग धतूरा। तो ओमा मोर का गलती हे दीदी? तोर का गलती? पूरा तोरेच गलती हे, समझे? तैं खुद अभागिन हवस, तेखर वजह से तोर लइका पैदा नहीं होथे। अउ ओतको मैं भगवान के उपास रही हूँ, दुनियादारी के ढोंग धतूरा मत कर, समझे? ढोंग नहीं करत हूँ दीदी, उपास तो रहिहा बस कहत हूँ। मुँह लड़ाबे, मुँह लड़ाबे मोर से। मैं तोर से बड़े हूँ, समझे? तमीज से बात करे कर मोर से। जतना बोलत हूँ ना, ओतने कर, एक्स्ट्रा जुबान मत चलाए कर। अब जा ओती काम कर। बड़ा आहे वो नवरात्रि उपास रहे, पूरा मूड खराब करके रख दिस ठगड़ी करके। हे भगवान, का देखे ल पड़त हे, बस उपास बस रहिहा केहेंव, तेमा दीदी ह मोला मार दिस। का करंव भगवान? का होगे जी? काबर रोवत हस? हैं? कइसे? तोला कुछु पता हे कि नहीं? तो बताबे त। इतना दिन होगे, बाल बच्चा नहीं होथे। अतना बस केहेंव दीदी ला कि मैं उपास रहिहा दीदी करके, तेमा एक झापड़ दिस हे मोला, मैं का हमर हाथ में थोड़े भाई बाल बच्चा हे, नहीं वो तो ऊपर वाले भगवान दिही त होही। त वही तो उपास बस तो रहिहा केहेंव, ओमा का बड़े गलती करे हंव मैं हा? तेमा दीदी ह मोला मारिस हे सुबह। ले काही नहीं होय, जाबो मंदिर चल, उपास उपास कर रहे रे, चल। नहीं रोवा बेटा। उपास रहिहा मैं हा। हाँ, चल। हाँ। हाँ जी, सुनथव जी। हाँ जी। डोंगरगढ़ हमू मन जाबे न, परी मन जावत डोंगरगढ़ जी, महू बहुत शौक लगत हे देखे के डोंगरगढ़। ठीक है ना, चल लेबो, कोई दिक्कत नहीं। हाँ, हाँ, चल लेबो, कोई दिक्कत नहीं। ठीक है। हाँ। त ले लो, चल जल्दी तैयार हो। हाँ। हमन जाबो। ले त मैं तैयार होवत हूँ। हाँ, ले मैं बाहर बैठे हूँ। हाँ। कहाँ नहीं दिखत कोनो। अरे रानू आ गे बेटी, सुन ना, जा तोर अम्मा ल बलाइस कहिबे बेटा। हाँ। थोड़ा जा जल्दी भेज दे काम ही। नवरात्रियों लग गए हे, सब संगी साथी मन जावत हे, प्रवीण भाई मन भी। रा बात बात करिहा, असो कहाँ जाथू मन ते? हमर घर गौतलीन के चलथे गा, कहाँ जाबो कहत हे ते? भेज ना नोनी, नहीं हे का रे तोर अम्मा? भेजत हंव। अच्छा, हो गया आपसे। काय जी? कैसे रे, का करत रे, अतना टाइम में आवत हस? मैं हाँ, रील तो बनात रहेंव। मर गे रे, रील, रील, रात दिन रील। कतेक रील ला त का करबे, लाइक ओला ला छोड़, काय तेला बता। काय सुन, हाँ। परवीन भाई मन कहत रहिसे, असो नवरात्रि म वहाँ डोंगरगढ़ जाबो कहत रहिसे, त तोर का विचार हे? सुन न जी, डोंगरगढ़ जाए के तो मोरो बहुत मन हवय, काबर कि मैं नान कन रहेंव न लइका, तभे गए रहेंव, ओकर बाद गए नहीं हूँ। त डोंगरगढ़ चलथन न जी, हाँ, बढ़िया घूम फिर के सुन ना, आबो। उड़न खटोला में जाबो। हाँ जी, अत्ती मजा आ जाथे। काहे, ओ दरी पिछले बार तो अतना भीड़ रहिसे, अधिक भीड़, जेला कथे भीड़। ए दरी जाबो, भले पैसा लगे, दू पैसा एक्स्ट्रा, हाँ, हाँ। उड़न ताल में जाबो। हाँ, हाँ, सही। अउ सुन ना, अब हमन तो जाबो कथन, छोटे भाई एक ठन तक हे रे, उहू मन ला भेज देते। वो मन ला का जरूरत है, वो मन घर में रही, समझे? जरूरी नहीं वो मन ला जाना। अच्छा, ये बता जी, हमन ह घर ले चल देबो, वो मन चल दी तो फिर घर ला कौन देखी, ले तो बता। अरे, घर ला कोनो उठा के नहीं लेके जाए पगली, उहू मन चल दी ना। एक तो बेचारा मन के बाल बच्चा भी नहीं है, घूम फिर के आ जाही वही बहाना। तबे तो कहाथंव, बाल बच्चा नहीं तो अइसन अभागिन मन ला अइसन तीर्थ स्थल में लेके नहीं जाना चाहिए जी, जाने, पाप होथे पाप, उखर ले ज्यादा पाप तो तोला पड़ही, ते लेके जाबे त। देखत हस ए दीदी ला, भैया हा बोलथे, उहू मन ला लेके जाबो कहिके, तभो ले दीदी हा नहीं लेगंव। लोगन के मोर ला बाल बच्चा नहीं होथे, तेखर मतलब मैं ठरकी हो गेंव। नवरात्रि बस उपास रहिहां केहेंव, तेमा मोला एक झापड़ दे दी। ए मन हा डोंगरगढ़ जाए के बात करत हे। वाह दीदी वाह, भगवान देखत हे, सब दिखा दी। जात हूँ, मुँह मुँह बोल के देखा, महूँ घूमे जाऊँ। चल ठीक है जी, डोंगरगढ़ जाबो। एक काम करथन जी, मैं ना बढ़िया तैयारी करके रख। एक नंबर तैयारी करके रख, हाँ। अउ छोटियो ला लेके जाबो। अरे हमर नोनी ला रे पगली। अच्छा, हाँ, हमर नोनी ला, ओला कैसे छोड़ देबो? ओला कैसे छोड़बो जी? हाँ, तो चल। का तोला मना दाई, का तोला मना ओ, का तोला मना दाई, का। अच्छा चारा खा ले। कचरा बाद में फेंक देथंव, बर्तन ला मांज लेथंव, बचे फिर चिल्लाही दीदी ह। चल दई, ये काम हो गे, खाना बना देथंव। ए परी। हाँ दीदी। एती आ तो। हाँ दीदी। कट्टा रे काम। हाँ। एक काम करे, खटिया दसा। हाँ। दसा रे। हाँ। तो मोर गोड़ हाथ पिरात हे। ले मीस मोर गोड़ ला। तभी ला कहाथंव, आस पास म कोनो नहीं, तही ना बस। ले मीस। दीदी, हाँ? मैं अभी तुमन डोंगरगढ़ जात हव। हाँ, काबर? महूँ जाए रहितेंव, उपास हे नवरात्रि के। महूँ जाए रहितेंव, उपास हे नवरात्रि, तो तोला एक घाव कहे हंव तो तोर समझ में नहीं आए हवय। अउ तोला जब मैं बोले हंव कि नवरात्रि उपास नहीं रहना हे, तोर असन ठगड़ी बांझ ला नवरात्रि उपास ह सूट नहीं करे। अगर तोर मन में थोड़ा सा भी श्रद्धा भक्ति रहतिस ना, तो भगवान आज तक ले तोर ना बोली ला सुन लिए, तो तोर कोख में ना बच्चा दे दिए, समझे? लेकिन तैं तो ढोंगी हवस, बांझ हवस, ठगड़ी हवस, तोरे में कुछ कमी हवय, तेखर वजह से तोर लइका नहीं होवत हवय, समझे? तो कहाँ दिही भगवान? बार बार मत बोले कर दीदी, महूँ ला अच्छा नहीं लगे। मुँह चोरी करथस मोर से? तोला एक बार नहीं, 10 घाव बोल चुके हंव कि तैं मोर से एक कनिक मुँह मत लगाए कर। का मत लगाए कर, मुँह मत लगाए कर, एक घाव नहीं, 10 घाव बोल चुके हंव, है ना? अउ जब मैं तोला मना करे हंव कि कोई उपास उपास नहीं रहना है कहिके, अब कौन तोर खर्चा पूरा है, ले तो बता। जो रात भर फलाहारी करथे ना, तेनो नहीं मिले तोला। अब जा, 9 दिन तक ले मरबे चाहे जीबे तैं, मैं नहीं जानंव। अपने मन के करही। करनी के मैं फल पाहूँ, कोन ला अब दो। कहाँ जात हस महारानी, इतना बढ़ चढ़ के? मंदिर जाबो दीदी। मंदिर जात हस? अब तो मंदिर जाके भूत ह निकले नहीं है, हैं? तोला हजार बार मना कर चुके हंव ना मैं, कि तैं ठगड़ी हस अउ ठगड़ी ही रहिबे। कभी तैं ह, मतलब कि माँ नहीं बन सकत एक बच्चा के। तो तोर समझ में नहीं आत हवय। जब भी देख अपने मन के करथस, तोला बोले हंव ना कि मैं जेन बोलथंव तेन होना चाहिए कहिके। का जरूरत है तोला मंदिर जाए के? उपास हंव दीदी, तो मंदिर जाके आ जाथंव पूजा करके। पहली बात तो ये कि मैं तोला उपास रहे ला बोले ही नहीं, है ना? मैं तोला शुरू से ही बोले हंव कि तैं तोर असन ठगड़ी ह कभी माँ नहीं बन सकय, तेखर ले अच्छा तैं ढोंग तो पूरा मत कर। काबर कि दुर्गा माँ भी जानत हे कि कौन ढोंगी हवय अउ कौन असली ओखर भक्त हवय तेन ला। मोर का गलती है दीदी? लात के देवता मैं कहूँ बात नहीं मान सके। तो मोर का गलती है, मोर का गलती हवय? हमेशा तैं ठगड़ी हस अउ ठगड़ी ही रह जाबे, समझे? ये का करत हे, छोड़ दे, काबर मारत हे तेला? त एला मारा नहीं, त ए ठगड़ी के का आरती उतारा, तेरा आरती थाली सजे रहिस ऐसे नहीं करना है, मैं जैसे बोलत हंव कर। ए हा तो हमेशा अपन हिसाब से ही चलथे, तो अपन हिसाब से चलही तो मार खाबे करही। बार बार वही वही बोल के बेचारी तंग कर देते हैं। अरे भाई, तो ठगड़ी ला ठगड़ी नहीं कहिहंव, बांझ ला बांझ नहीं कहिहंव, तो अउ का कहिहंव? तहूं तो ठगड़ा ही हस। ते मोर का गलती है दीदी? चुप रह। चिया मुंह के, तुमन हमेशा ठगड़ी ठगड़ा ही रहिहा जाने, अउ तैं बांझ, अपन एक बांझ असन मुंह ला लेके ना मोर सामने में कभू मत आए कर। चल जी, ओ जैसना करही तैसना पाही, माता रानी ओला जरूर देखाही, जैसना कर ले। चल हम दर्शन करे जाबो, मतलब जाबो माता रानी। हाँ। हाँ। जा दीदी, ते आज मोर कना अइसना करेस ना, देवी मैया ह ना करनी के फल दिहीच तोला। का हो गे, आज पूरा गिर गे सब जात हो। करनी के मैं फल पाहूँ, कोन ला अब दोष लगाहूँ अपने। मैं लइका ते महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका। आखिर में ठगड़ी ह चल दिस, मतलब चल दिस। जा ठगड़ी, तोर तो कुछ हो नहीं सके, चाहे तैं कतको पूजा पाठ कर, चाहे कुछ कर, ठगड़ी के ठगड़ी ही रही। मोर का हे, मैं अपन सेल्फी लेहूँ। अरे, एला का होगे? अभीचे तो बने रील बनात रहिसे गा। ये का रील बनाइए? अच्छा, सूत के बनात होही। का हो? अरे, वो इतना नहीं बनाए, पगली आया कर, सीधा इसे बनाए नहीं सकत हो। दादा, एकर हाथ अकड़ गे हे गा। इसे लफड़ा मारी टाइप लगथे। मोहनी, अरे, कइसे गूंगी हो गे हे गा? हे भगवान, एला तो लकवा मार के तइसे लगत हे दे। हाथ गोड़ा पूरा अकड़ गे। हे भगवान, मैं का करंव? मोर त का दिन देखात हस भगवान? हे देवी दुर्गा दाई, तैं काबर अइसना करत हस? ये अतेक सुघर रहिसे, ये कइसे टेड़गा हो गे भगवान? आए नवरात्रि में एकर हालत खराब हो गे। हे भगवान, तैं का दिन मोला देखावत हस? मोर बाई अतका सुंदर रहिस हे, एले दे लकवा मार दिस। अब मैं करंव त करंव का? मोर भाइयो मन नइ हे, पता नहीं मन मंदिर गे हे धुन कहाँ गे हे। अब मैं करंव त करंव का अकेल्ला? पूरा अकड़ गे भगवान, तैं का मोला इही दिन देखा बर आ गे हे करे हस वो? तोला कहत रहेंव जादा मत तपे कर, मत तपे कर कहिके। अब खप रे तैं हा। तोर भोगना ला त मोला भोगे ल परही रे। का करंव भगवान? ले, उठ तो। उठ, उठ, ये दादा। ये दादा। अच्छा, दे, अम्मा, चिंता मत कर। देखत हस बेटी, एकर सजा ला हमन ला भोगे ल परत हे। हैं? ओही ला ताना वाना ठोसना नहीं मारतिस ना, त आज ये दिन ला हमला देखे नहीं पड़तिस। अब मर गे, भगवान ह देखा दिस हे। हैं? लकवा ला देख के। ककरो अतका नादान नहीं करना चाहिए वो, ककरो शौक नहीं रहे, बांझ रहे के। भगवान जो करथे, अच्छा करथे। ओकर नसीब में नहीं रिहिस त का होगे? लेकिन देखबे, हमला कोई विश्वास हे, वो माँ बहुत जल्दी बनही। देखे वो, आज देखा दिस भगवान तोला। फल ला, कइसे कहत रहे, ताना ऊपर ताना मारे, ठगड़ी ऊपर ठगड़ी, बांझ ऊपर बांझ कहा। आज ओकर लइका खेलत कूदत हे, अउ आज तैं भोगत हस। अइसना नहीं करते ना, भगवान तोला सजा नहीं देतिस। अब तोर करतूत के सजा हम पावत हन। बाप बेटी, जेन तोर सेवा करत हन दिन रात, अउ ओकर लइका मस्त खिलावत हे। अइसना नहीं करना चाहिए वो, ककरो निंदा नहीं करना चाहिए, जाने? अब भोगत हस। देख ना, अब हमन कइसे करबो, कइसे लगत बेटी हमन। भैया, कोई सुधार आइस गा दीदी तबियत में? एखर तो तबियत आव दिन के दिन हे हो जाथे, देख ना कहाँ सुधार आथे, नहीं देख तही बा। का होगे भैया? हे देवी मैया, ठीक हो जातिस मोर दीदी ह, जइसे भी रिहिस हे, ओकर गलती ला माफ कर देबे देवी। भैया मन लइका। इही धरा ना। ए दीदी, लइका नहीं होय आज ना? हे दीदी, भैया ठीक हो जाती दीदी। अरे, का ठीक हो जाथे परी, देखो नो नी। अरे। ठीक होगे का, कइसे लगथे भैया? अरे, मोहनी, मोहनी। ठीक होगे। अरे। मोहनी, मोहनी। अरे, हाँ, हाँ, कर। वो क्या ही तइसे लगथे, माता रानी सुन ली, तइसे लगे। माता रानी कृपा हे। जय माता रानी। अरे, मोहनी ठीक होगे वो, तोर अम्मा ठीक होगे नोनी। अरे दादा, ये देख तो वो। ए, हमर दउआ लगथे सही, हमर घर बर एकदम सुख हे गा। देख तो, धरत देरी नहीं, अउ पूरा ठीक होगे। हाँ। मैं ठीक होगे जी। हाँ दीदी, मैं ठीक होगे। मैं ठीक होगे। ए, दुर्गा माता तो लाख दुर्गा मैया की जय। कतका सुंदर लइका। मोला माफ कर दे परी, मैं तोर साथ बहुत ज्यादा, बहुत ज्यादा गलत करे हूँ। मोला अइसना तोला नहीं कहना रहिस हवय। मैं खुद एक माँ हूँ, खुद एक औरत हूँ, लेकिन एक औरत के दुख ला नहीं समझ पाए हूँ। मैं का औरत हूँ? वो औरत का मतलब कि जेन एक औरत के दुख ला नहीं समझ पाइस। मोला माफ कर दे परी, मोला माफ कर दे। ए भई, ये दीदी। अब मैं कभू अइसना नहीं करंव। अब हम दोनों कोई ना बहिनी असन रहिबो, तैं मोर छोटे बहिनी हवस ना, अउ ए हमर लइका। हाँ, त मस्त लड़ाई झगड़ा मत होहू, बढ़िया रहू, है ना? कोनो ला इतना नहीं करना चाहिए। लेकिन मस्त लड़ाई झगड़ा तो हमन कभू होबे नहीं करत। नहीं होना। अच्छा, सब दुर्गा मैया की कृपा। सब मैया के कृपा हे। त संगवारी हो, हमन ये वीडियो ला अपन के बीच में एकर सेती ला रहे हैं, ताकि देखथव कई आदमी इसने अभागिन रथे जो माँ नहीं बन पाए, तो कई झन ओला ठड़गी बांझ करके ना के नाना प्रकार के बोलथे। तो ऐसे कोई आदमी ला बोलना नहीं चाहिए, कभू अनादर नहीं करना चाहिए। काबर कि भाई जो चाहथे ऊपर वाला, ओकरे कृपा से सब चीज होथे। हमर हाथ में कोई नहीं रखे भाई हो, त कोनो ला इतना सताना नहीं चाहिए। ये वीडियो ला आप मन के बीच एकरे सेती ला रहे हैं, ताकि कुछ आप मन हमर वीडियो मन के माध्यम से आप मन ला सीख मिले। त संगवारी हो, अगर आप मन ला कोई ला सताहू, त ओखर परिणाम का होथे, तेनो ला तो देख लिए हव ना कि मोला का होगे रहिस हवय। हालांकि सहीच के नहीं हो रहिस हे, लेकिन हमन आप मन ला ये वीडियो के माध्यम से यही सीख देना चाहत हवन कि कोई भी होय, अगर कोई के बच्चा नहीं होत हवय, त ओखर हाथ में नहीं है ना, ओखर कोई दोष नहीं है। त ओला बिल्कुल भी अइसना ठगड़ी बांझ ये सब नाम से प्रताड़ित मत करे करो संगवारी हो। अउ आप मन तो खुद समझदार हो। अउ अइसने हमर अच्छा अच्छा वीडियो आप मन के बीच में आत रही। हमर चैनल के नाम हमें बता दो। हरीश सीजी फिल्म प्रोडक्शन, हर पारिवारिक वीडियो हमर चैनल में आत रहिथे संगवारी हो, तो देखे बर झन भुलाहू, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू। जय माता दी। घंटी ला।